फिल्म्स मोतिहारी। बोला बोला छठी मैया की। अरे तक क्या हुआ बच्चा कि पूजावा गिर गई नदी में गिर गई कि पूजावा गिर गई नदी में गिर गई। ए यार मजा आ गया यार। अरे तेरी का होय के पूजवा के गिरा ना बड़ा जहाज उड़ के आ रहा। अरे तेरी के होय तेरी काहे इतना सेंट कम कर देला। ठीक है चल चल पड़ा का उड़ाए घाट पर। चल देख के उड़ाओ जाई। चल ठीक बा। सेंठा महारा ले रहे खूबे झरा ले रहे बनल बाबू के बिगड़ल बेटी रहे बनल बाबू के बिगड़ल बेटी रहे हारे मेकअप झरल हकीना तानी तानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। बड़ा लड़का रहे सारा छोरा बोला रे हारे कुछो टूटल हकीना। अरे मुहे फूटल बा कि पूजावा गिर गई नदी में गिर गई कि पूजावा गिर गई। अरे एगो बात जानता हो का यार? अरे पूजवा के मुड़ियो न फूटल बा। सही में का रे? अरे हम देखा खूनो गिरता। अरे तो फूटी ना। आजकल के लड़की सब बड़का बड़का हिलेला सैंडल पहन के आवतारी घाट पर सब तो गिरी ना। अरे बाप रे बाप ए यार छठी माई के नाम वाला सब छठी माई के महिमा हो। बिरजेश बिहारी रहे रे सौरभ मोतिहारी रहे रे लोग देखत वो करा के सारी रहे रे लोग देखत वो करा के सारी रहे रे हारे टाइगर सुजीत के बोलाओ। अरे ऊपर गोरा में बा देह दुख मारा चाई खाली झर गइल रे आटा काला गल बाकी ना। अरे साते गो लागल बा कि पूजा